जम्मू कश्मीर सरकार ने महिलाएं आस्तै शुरू कीती मुफ्त बस सेवा। मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें महिला सशक्तिकरण ते समावेशी विकास लेई इसी दस्सेआ दलेरी आह्ला कदम। कठुआ दे पंजतीर्थी इलाके च घेरा पाइयै तलाशी अभियान जारी। डीजीपी नलिन प्रभात होरें टाकरे आह्ली थाह्र जाइयै हालात दी जानकारी हासल कीती। जंगलात मैह्कमे आसेआ ईद उल फितर दे मौके पर पुट्टी गेई टकोह्दे म्हत्तवे आह्ली गैं। जम्मू कश्मीर गी मता हरा भरा बनाने बक्खी मुफ्त बंडे 2 लक्ख बूह्टे पौधे। ते श्री माता वैष्णो देवी श्राइन बोर्ड ने श्रद्धालुएं दी सुविधा लेई भवन च स्मार्ट लॉकर सुविधा कीती शुरू। नमस्कार, खबरें दे इस बुलेटिन च तुं'दा स्वागत ऐ ते हून पेश न खबरां विस्तार कन्नै। महिला सशक्तिकरण आह्ली बक्खी इक होर गैं पुट्टदे होई जम्मू कश्मीर सरकार ने केंद्र शासित प्रदेश च महिलाएं लेई मुफ्त बस सेवा शुरू करी दित्ती ऐ। मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें सकेक थमां झंडी दस्सियै एह् सेवा शुरू कीती। बजट च कीती गेदी एह् घोशणा गी पूरी करदे होई इस पैह्लकदमी तैह्त महिलाएं गी सभनें स्मार्ट सिटी ई बस्सें ते जेकेएसआरटीसी बस्सें च मुफ्त यात्रा सुविधा हासल होग। इस मौके पर मुक्खमंत्री होरें आखेआ, एह् छड़ा इक कल्याणकारी कदम नेईं, सगुआं एह् महिलाएं गी बाअख्तियार बनाने ते उं'दे सामने विकास आह्ली बक्खी पुट्टी गेदी इक गैं ऐ। इस मौके पर समाज कल्याण मंत्री सकीना इत्तू ते ट्रांसपोर्ट मंत्री सतीश शर्मा होर बी मौजूद हे। और जो हमारे स्मार्ट सिटी की गाड़ियां हैं, इन पे 1 अप्रैल के बाद इनके लिए चढ़ना जो है वो मुफ्त होगा। आज वो सर्विस हमने शुरू की इस उम्मीद के साथ कि अब उनके लिए सफर करना ज्यादा आसान होगा, चाहे वो तालीम के लिए हो, चाहे वो खरीदारी के लिए हो, चाहे घूमने के लिए हो। उम्मीद की जाएगी अब एक अच्छे माहौल में और सेफ्टी का ध्यान रखते हुए वो अब पूरे जम्मू कश्मीर में घूम पाएंगे। उपमुख्यमंत्री सुरेंद्र कुमार चौधरी होरें इंदिरा चौक जम्मू च कार्यक्रम दौरान महिलाएं लेई मुफ्त बस सेवा गी अज्ज शुरू करवाया। इस मौके पर केईं सीनियर अधिकारी बी मौजूद हे। उपमुख्यमंत्री होरें इस मौके पर आखेआ जे सरकार दी इस पैह्लकदमी कन्नै महिलाएं गी ना छड़ा औने जाने च स्हूलत होग, सगुआं उ'नेंगी आर्थिक ते समाजिक तौर उप्पर होर बाअख्तियार बनाया जाई सकोग। ये बहुत हिस्टोरिकल फैसला है। जब ये गाड़ियां सड़कों पे दौड़ेंगी और ये गाड़ियां जब सड़कों पे चलेंगी, चाहे स्मार्ट सिटी की बसें हैं, चाहे एसआरटीसी की, और ये पूरे जम्मू कश्मीर में हमारी माओं, हमारी बहनों, हमारी बच्चियों के लिए जब ये सड़कें चलेंगी, तो लिहाजा एक बहुत बड़ा फैसला है और इस फैसले का सबने सपोर्ट करनी है। वुमेन के लिए 100% फ्री सर्विस शुरू की है। ये फीमेल पैसेंजर्स यानी कि महिलाएं एवं बच्चे दोनों के लिए लागू रहेगा। इसके साथ साथ आज एसआरटीसी की भी सर्विसेज को फ्लैग ऑफ किया गया है। हमारी कोशिश है कि पब्लिक ट्रांसपोर्ट को ज़्यादा से ज़्यादा प्रमोट किया जाए, जिससे कि शहर में ट्रैफिक कंजेशन कम हो। जो भी वुमेन्स हैं, फीमेल्स के लिए जितनी भी ये चीज़ें दी हैं, मैं उन सबके लिए बहुत थैंकफुल हूँ। हमारे कमिश्नर सर है दिव्यांश जी, उनकी भी बहुत बड़ी थैंकफुल हूँ, हमारी गवर्नमेंट की बहुत थैंकफुल हूँ। और सबसे बड़ी बात है इसमें सेफ्टी है। जैसे मेटाडोर्स में, बसेस में सफ़र करते हैं, वो एक सेफ फील नहीं होता हमें। बहुत सी चीज़ें ऐसी रहती हैं, यहाँ पे एक सेफ्टी फील हो रही है। अब फीमेल्स लेट नाइट तक अगर जॉब भी कहीं पे करना चाहे, वो कर सकती है। कठुआ जिले दे पंजतीर्थी इलाके च आतंकवादियें ते सुरक्षा बलें बश्कार टाकरे दे मगरा घेरा पाइयै तलाशी अभियान अज्ज बी जारी ऐ। इस इलाके च कल किश संदिग्ध गी नकलो हरकत दी जानकारी थ्होने मगरा सुरक्षा बलें उत्थै कार्रवाई शुरू कीती ही, जेह्दे मगरा आतंकवादियें आसेआ गोलियां चलाए जाने परैंत सुरक्षा बलें ते आतंकवादियें बश्कार टाकरा भखी पेआ हा। डीजीपी नलिन प्रभात ते केईं होर सीनियर पुलस अधिकारी अज्ज टाकरे आह्ली थाह्र जाइयै उत्थै बने दे हालात दी जानकारी हासल कीती। खीरी खबरां थ्होने तोड़ी आतंकवादियें खिलाफ अभियान जारी हा ते अज्ज इस बारै होर जानकारी गी अजें बलगेआ जा'रदा ऐ। राइजिंग स्टार कोर दे जीओसी लेफ्टिनेंट जनरल राजन सहरावत होरें उपराज्यपाल मनोज सिन्हा हुंदे कन्नै अज्ज मलाटी कीती। इस मौके पर उ'नें जम्मू कश्मीर च बने दे मौजूदा सुरक्षा हालात ते केईं होर म्हत्तवपूर्ण पहलुएं पर सलाह सूत्र कीता। इस मौके पर GOC tiger division major general Mukesh Bhanwala बी उंदे कन्नै हे। वक्फ संशोधन बिल 2025 उप्पर बैह्स ते इसी पारित करने लेई इसी कल लोकसभा च पेश कीता जाग। संसद सदन दे बाह्‌रें पत्रकारें कन्नै गल्लबात करदे होई संसदीय मामलें दे मंत्री किरण रिजिजू, जिंदे कश अल्पसंख्यक मामलें दा मंत्रालय दी जिम्मेदारी बी ऐ, उ'नें आखेआ जे एह् फैसला कीता गेआ ऐ जे इस बिल उप्पर 8 घैंटे बैह्स होग। उ'नें इब्बी दस्सेआ जे संसद दा कम्मकाज चलाने सरबंधी सलाहकार कमेटी ने इस गल्ला पर बी रजामंदी दस्सी ऐ, जेकर लोड़ पेई तां बैह्स लेई समां होर बधाया जाई सकदा ऐ। मैं टेबल करना चाहता हूं फॉर कंसिडरेशन एंड पासिंग, पारित होने के लिए। उसके बाद हमने 8 घंटे के लिए मान लिया गया है कि चर्चा 8 घंटे का होगा और बढ़ाना चाहते हैं तो हाउस में स्पीकर सेंस लेकर के बढ़ा सकते हैं। हर पॉलिटिकल पार्टी को अपना मत रखने का अधिकार है और देश सुनना चाहता है कि किस पॉलिटिकल पार्टी वक्फ अमेंडमेंट बिल में क्या पोजीशन रखता है, ये सुनना चाहता है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ते चिल्ली दे राष्ट्रपति गैब्रियल बोरिक फ्रंट हुंदे बश्कार नमीं दिल्ली च भारत चिल्ली सरबंधें दे सभनें पक्खें बारै वार्ता जारी ऐ। गल्लबात मगरा नेकें समझौतें पर हस्ताक्षर कीते जाने दी संभावना बी ऐ। इस कोला पैह्ले श्री बोरिक होरें राजघाट महात्मा गांधी हुंदी समाधि पर श्रद्धांजलि अर्पित कीती। भारत दे विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें राष्ट्रपति बोरिक हुंदे नै मलाटी करियै भारत ते चिल्ली मझाटै सैह्योग दी मजबूती बारै उंदी वचनबद्धता दी सराहना कीती। डाक्टर जयशंकर होरें विश्वास प्रकट कीता जे राष्ट्रपति बोरिक हुंदी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे कन्नै अज्जै दी गल्लबात कन्नै नमियें सांझेदारियें च बाद्धा ते दपक्खी जुड़ाव गी बाद्धा थ्होग। चिली दे राष्ट्रपति होर अज्ज संझा राष्ट्रपति भवन च राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू हुंदे कन्नै मलाटी करङन। राष्ट्रपति मुर्मू होर उंदे आदर च रातीं दी धाम दी मेजबानी करङन। चिली दे राष्ट्रपति भारत दे 5 दिनें दे दौरे पर कल संझा भारत पुज्जे हे। उंदे कन्नै उच्ची सतह दा इक प्रतिनिधिमंडल बी भारत आए दा ऐ, जेह्दे च चिली दे मंत्री, संसद सदस्य, बपारी संगठन ते भारत चिली दे सांस्कृतिक सरबंधें नै जुड़े दे चिली दे प्रमुख व्यक्ति बी शामल न। राष्ट्रपति दे तौर पर राष्ट्रपति श्री बोरिक हुंदी एह् पैह्ली भारत यात्रा ऐ। भारत च अपने दौरे दे दौरान ओह् आगरा, मुंबई ते बंगलुरु बी जाङन। ओह् 5 अप्रैल गी चिल्ली परतोङन। मुंबई ते बंगलुरु च ओह् सियासी नेताएं, उद्योग बपार सरबंधी प्रतिनिधियें, स्टार्टअप्स, इनोवेटर्स ते टेक्नोलॉजी लीडर्स कन्नै बी मिलङन। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें आखेआ जे डिजिटल लैन-देन दे मामले च भारत गी दुनिया दा अगुआ बनाने च भारती रिजर्व बैंक ने मुक्ख भूमिका अदा कीती ऐ। उ'नें आखेआ जे बैंक आसेआ देश च डिजिटल तरीके कन्नै लैन-देन च लगातार आधुनिकता आह्नने आस्तै कम्म कीता जा'रदा ऐ। भारती रिजर्व बैंक दे 90में ब'रे दे सरबंधै च मनाए जा'रदे समारोह दे समापन कार्यक्रम च अज्ज राष्ट्रपति होरें आखेआ जे पिछले 9 द्हाकें दौरान बैंक ने सरकार दी नीतियें ते नजरिये गी अग्गें बधांदे होई बेहतरीन कम्म कीता ऐ। राष्ट्रपति होरें आखेआ जे 2047 च विकसित भारत दे सुखने गी सच्च करने आस्तै इक मजबूत माली सरिस्ता बड़ा जरूरी ऐ, जेह्दे आस्तै नवाचार, सभनें दे लेई अनुकूल ते आसान पुज्ज आह्ला ढांचा त्यार कीता जा'रदा ऐ। मूडीज दी दर्जाबंदी मताबक भारत आसेआ कर सुधार लेई कीते गेदे उपाएं ते मौद्रिक सरिस्ते च सखाल आह्नने लेई कीते जा'रदे जतनें दी पछौकड़ च विकसित ते उब्भरा करदे G20 मुल्खें च भारत दी प्रगति दर सारें शा मती 6.5% रौह्ग। इस एजेंसी आसेआ अज्ज जारी कीती दी इक रिपोर्ट च आखेआ गेआ ऐ जे भारत च पूंजी निवेश लगातार जारी रौह्ग। एह्दे च इब्बी आखेआ गेआ ऐ जे उब्भरा करदियें अर्थव्यवस्थाएं च अमरीका दियें कमजोर नीतियें थमां पर्दा गुआड़ी दित्ता ऐ। उ'नें रिपोर्ट च इब्बी आखेआ गेआ ऐ जे सारें थमां मती तौले अग्गें बधा करदियें अर्थव्यवस्थाएं च बी उच्ची सतह पर आर्थिक गतिविधियां किश नरम रेहियां न, पर इंदे च मजूद ते औंदे ब'रे तेजी औने दी मेद ऐ। केंद्री मंत्री अश्विनी वैष्णव होरें अपराधें कन्नै निब्बड़ने आस्तै अज्ज तकनीकी कनूनी द्रिश्टीकोण दा आह्वान कीता, की जे अज्जै दे नमें दौर च एह्दे लेई छड़ा कनून गै काफी नेईं होग। मंत्री होरें नमीं दिल्ली च अज्ज सीबीआई दे 62वें स्थापना दिन पर आयोजित 21वें डीपी कोहली स्मारक व्याख्यान च बोलदे होई आखेआ जे तरीके तकनीकी, आर्थिक ते समाजी विकास ने परंपरागत जांच पड़ताल दा संदर्भ बदली दित्ता ऐ। उ'नें आखेआ जे नमें जमाने दी चुनौतियें, खास करियै आर्टिफिशियल इंटेलिजेंस आसेआ पैदाशुदा चुनौतियें दे नबेड़े लेई सीबीआई गी स्टार्टअप्स, उद्योग ते अकैडमिया कन्नै मते संपर्क च रौह्ना लोड़चदा ऐ। उ'नें देसै दे अकैडमिया, विज्ञानियें ते शोधकर्ताएं दी शक्ति दा उपयोग करने दी जरूरत दस्सी। श्री वैष्णव होरें state of the art cyber forensic labs लेई बक्ख-बक्ख संस्थानें ते मंत्रालयें कन्नै भ्याली लेई आह्वान कीता। मंत्री होरें 2014 मगरा केंद्र आसेआ 1500 पराने कनूनें गी हटाने पर लोऽ पाई जे एह्के जतन दा मकसद ते अनुपालन संरचना गी सैह्ल बनाना ऐ। उ'नें आखेआ जे सरकार ने औपनिवेशिक जुगें दे कनूनी ढांचे थमां हटियै नमीं आपराधिक कनून बवस्था बनाई ऐ, जेह्दे तैह्त लोकें गी नागरिकें दे तौर पर दिक्खेआ जाना ऐ, ना कि प्रजा आंगर। समारोह च श्री वैष्णव होरें सीबीआई अफसरें गी विशिष्ट सेवा आस्तै राष्ट्रपति पुलस पदक ते सराहनीय सेवा आस्तै पुलस पदक बी प्रदान कीते। जंगलात मैह्कमे ने जम्मू कश्मीर च सैल्ली चादर गी बधाने दा लक्ष्य लेइयै ईद उल फितर दे मौके पर लोकें च बक्ख-बक्ख किस्में दे तकरीबन 2 लक्ख पौधे बंडे न। जंगलात मैह्कमे आसेआ लोकें गी एह् पौधे ईद दी नमाज अदा कीते जाने मगरा ईदगाहें ते मसीतें दे कोल कच्छ मुख्त बंडे तां जे समाज दी बद्धोबद्ध हिस्सेदारी यकीनी तौर पर होई सकै। वन विभाग दे मंत्री जावेद अहमद राणा होरें लोकें च पौधे बंडने दे जतनें दी सराहना कीती ते आखेआ जे जम्मू च कश्मीर गी हरा-भरा ते सेहतमंद बनाई रखने ताईं प्रेरणा देने दा ऐ। के सामने सबसे बड़ा जो थ्रेट इस वक्त है, that is climatic change, और अगर हमें क्लाइमेट चेंज का कम्बैट करना है। श्री माता वैष्णो देवी श्राइन बोर्ड आसेआ माता दे दर्शनें गितै औने आह्ले श्रद्धालुएं दी सुविधाएं दे बाद्धे दे लक्ष्य गी सामने रखदे होई भवन पर स्मार्ट लॉकर्स दा सरिस्ता रंभेआ गेआ ऐ। श्री माता श्राइन बोर्ड दे सीईओ अंशुल गर्ग हुंदे मुजब, स्मार्ट लॉकर सुविधा श्रद्धालुएं आस्तै दित्ती जा करदी सुविधाएं गी बेहतर बनाने गितै जारी वचनबद्धता दा हिस्सा ऐ। इ'नें लॉकरें कन्नै नेईं छड़े यात्रुएं गी उपलब्ध सुरक्षा स्हूलत दा बाद्धा होग, सगुआं एह्दे नै उंदियें निजी चीजें ते समानें दी सांभ-संभाल सरबंधी चिंता बी नेईं रौह्ग। एह् गल्ल उल्लेखनेजोग ऐ जे बोर्ड आसेआ यात्रुएं दी सुरक्षा ते रमानदारी कन्नै दर्शन गितै व्यापक आधुनिक खास ध्यान देआ करदा ऐ। तो ऐसे स्मार्ट लॉकर्स फर्स्ट फेज में इंट्रोड्यूस किए जा रहे हैं, जिसको आरएफआईडी कार्ड के जरिए और यूपीआई के जरिए एक्सेस किया जा सकेगा, ताकि किसी भी यात्री को कतारों में ना लगना पड़े, वो सीधे जाकर अपने आरएफआईडी कार्ड से यूपीआई पेमेंट के जरिए लॉकर की स्लिप हासिल कर सकते हैं और अपना सामान रख सकते हैं और वापसी पर वही लॉकर उसी आरएफआईडी के बेसिस पर ही विड्रॉ कर सकते हैं। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें अज्ज श्री माता वैष्णो देवी जी दे दरबार च मत्था टेकेआ ते केंद्र शासत प्रदेश जम्मू कश्मीर च अमन, चैन ते खुशहाली लेई प्रार्थना कीती। इस मौके पर उ'नें श्री वैष्णो देवी जी दे श्रद्धालुएं लेई उपलब्ध सुविधाएं, खास करियै नरातें दौरान कीते गेदे इंतजामें दी बी जानकारी हासल कीती। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें अज्ज जम्मू च लोआए गेदे इक कार्यक्रम दौरान ओडिशा दिवस समारोह च हिस्सा लेआ। बक्ख-बक्ख शिक्षा इदारें दे विद्यार्थियें ते अमले ने राजभवन जम्मू च लोआए गेदे इस समारोह च शामल होइयै ओडिशा ते जम्मू कश्मीर बश्कार निग्गर सांस्कृतिक सरबंधें पर लोऽ पाई। इस मौके पर मौजूद लोकें गी संबोधित करदे होई उपराज्यपाल होरें आखेआ जे ओडिशा च खान-पान, हथकरघा, हस्तशिल्प उंदे कन्नो-कन्नी केईं महत्वपूर्ण धार्मिक उत्सव जि'यां रथ यात्रा उसी टकोह्दी पंछान दिंदे न। के पराक्रम और बौद्धिकता द्वारा इस राज्य ने भारत के आत्मगौरव को सदैव बढ़ाने का काम किया। सीमा सड़क संगठन आसेआ श्रीनगर लेह जरनैली शिड़कें पर रणनीतिक द्रिश्टी कन्नै म्हत्तव आह्ले जोजिला दर्रा बंद होने मगरा छड़े 32 दिनें दे मुड़ियै खोह्ल्ली दित्ता गेआ ऐ। गौरतलब ऐ जे इतिहास च एह् दर्रा इस बारी सालै रंभने कोला घट्ट मुद्दत लेई बंद रेहा ऐ। कश्मीर घाटी गी लद्दाख कन्नै जोड़ने ताईं जोजिला दर्रा नागरिकें ते सैनिकें दी आओजाई आस्तै बड़ा म्हत्तवपूर्ण ऐ। अत्ते स्यालू मौसमी हालात दे चलदे बीआरओ आसेआ समें सिर परतियै खोह्ल्ली दित्ता जाना इस संगठन दी समर्पण भावना ते खेतर च संपर्क गी ब्हाल रक्खने गी यकीनी बनाने आह्ला ऐ। इस मौके बीआरओ दे डायरेक्टर जनरल होरें वरिष्ठ अफसरें दे साथें श्रीनगर लेह राजमार्ग पर वाहनें गी झंडी दस्सियै रवाना कीता। संगठन दी एह् उपलब्धि उच्चे प्हाड़ी इलाके च बुनियादी ढांचे दे विकास ते आओजाई लेई कीते जा'रदे अनथक जतनें दा सबूत ऐ। ट्रैफिक दी तौले ब्हाली कन्नै इलाके दे बसनीकें, बपारियें ते मुकीम सुरक्षा बलें गी मती लोड़चदी स्हूलत उपलब्ध होई गेई ऐ। लद्दाख में खरदुंगला पास, चांगला पास और जो साधना पास है, नस्ताचुन को कनेक्ट करता हुआ श्रीनगर के इलाके में, ये तीनों पास भी अभी खुली हुई हैं, जिससे कि यातायात संभव है। सनासर च ट्यूलिप गार्डन तौले गै आम लोकें लेई खोह्ल्ली दित्ता जाग। फुल्लें दी काश्त सरबंधी मैह्कमे दे सहायक अधिकारी अर्जुन सिंह परिहार होरें दस्सेआ जे तकरीबन 40 कनाल रकबे पर फैले दे इस बाग च 25 बक्ख-बक्ख भांतियें दे कोई 1.5 लक्ख ट्यूलिप दे फुल्ल खिड़े दे न। उ'नें दस्सेआ जे उ'आं जे एह् बाग औपचारिक तौर उप्पर आम लोकें लेई अजें खोह्ल्लेआ जाना ऐ, पर एह्दे बावजूद बड़ी बद्ध गिनतरी च सैलानी इत्थें आवा करदे न। तो ये तो हमें बहुत ही अमेजिंग प्लेस लगा। यहाँ ट्यूलिप गार्डन बहुत ही सुंदर है, अलग-अलग तरह के फूल खिले हैं। सोचा था कि आगे अगर कभी कश्मीर जाएंगे तो वहाँ ट्यूलिप गार्डन देखेंगे। हमें यहाँ ही काफी अच्छा ट्यूलिप गार्डन देखने को मिला। चेन्नई से सनासर आया, अभी हम लोग ट्यूलिप गार्डन घूमे, तरह-तरह के रंग, अलग-अलग रंग के फ्लावर्स देखकर हम लोग पूरी तरह से एक्साइटेड और सरप्राइज्ड हो गए। और यहाँ का वेदर भी बहुत अच्छा है। जम्मू प्रांत के इस सबसे बड़े ट्यूलिप गार्डन में आने से न केवल पर्यटक आनंदित हो रहे हैं, बल्कि पर्यटन उद्योग से जुड़े हुए सभी लोग भी बहुत आशाएं बांधे हुए हैं। दूरदर्शन समाचार के लिए सनासर से मैं रविंद्र किचलू। खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै। देओ इजाजत, नमस्कार।